प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे अगले 5 ब'रे मुल्खै ताईं न बड़े म्हत्तव आह्ले, की जे इस दरान देसै गी विकसित भारत बक्खी पुट्टनी ऐ बड्डी दलांग। प्रधानमंत्री होर 20 फरवरी गी लाङन जम्मू दा दौरा। आईआईएम जम्मू सनें नेकां विकास परियोजना राष्ट्र गी करङन समर्पित ते बजालता च आम बरतून आह्ले पेट्रोलियम टर्मिनल दी रखङन नींह्। उपराज्यपाल होरें आवाम की आवाज़ कार्यक्रम दी इस म्हीने दी कड़ी जम्मू कश्मीर दे गुमनाम नायकें ते नारी शक्ति गी कीती समर्पित। आखेआ, आजादी दे सत्तें द्हाकें मगरा प्रधानमंत्री होरें जम्मू कश्मीर च समाजी न्याय दी कीती ऐ स्थापना। ते केंद्र ने प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त जम्मू कश्मीर ताईं 152 करोड़ 30 लक्ख रपेऽ दे पैकेज ते इक पुलै दे प्रोजेक्ट गी दित्ती मंजूरी। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे अगले 5 ब'रे देश लेई बड़े म्हत्तवपूर्ण, की जे इस मुद्दत च विकसित भारत कायम करने बक्खी इक बड्डी गैं पुट्टी जानी ऐ। नमीं दिल्ली च अज्ज दपैह्री मगरा बीजेपी राष्ट्री अधिवेशन च अपने विदाई भाशन च उ'नें आखेआ जे पार्टी कार्यकर्ता देश सेवा लेई पूरा साल 24 घैंटे रुज्झे दे रौंह्दे न, पर अगले 100 दिन उ'नेंगी होर बी मते उत्साह ते नमीं आसा कन्नै कम्म करना होग। उ'नें आखेआ जे अज्ज 18 फरवरी ऐ ते जेह्ड़े नौजवान इसलै 18 ब'रें दे होए न, ओह् देश दी 18वीं लोकसभा दा चुनाव करन जा करदे न। वाले हैं। अगले 100 दिन हम सबको जुट जाना है, हर नए वोटर तक पहुंचना है, हर लाभार्थी तक पहुंचना है, हर वर्ग, हर समाज, हर पंथ, परंपरा, सब लोगों के पास पहुंचना है। हमें सबका विश्वास हासिल करना है। श्री मोदी होरें आखेआ जे पिछले 10 ब'रे दलेरी आह्ले फैसले ते भविक्ख दी नीतियें गी तय करने लेई समर्पित रेह् न। उ'नें आखेआ जे उंदी पार्टी ने पिछले केई दशकें थमां अधूरे पेदे कम्में गी पूरा करने दा साहस दस्सेआ ऐ, जेह्दे च राम मंदर दा निर्माण, करतारपुर गलियारें गी खोलना, धारा 370 दी समाप्ति ते नमीं शिक्षा नीति गी लागू करना शामल ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इ'नें तब्दीलियें गी भारत दे लोक बड़े चिरै थमां बलगा'रदे हे। उ'नें अग्गें आखेआ जे राष्ट्र अपने इतिहास ते संस्कृति गी अपनाइयै गै अपने भविक्खें दा निर्माण करदे न। निकला हुआ व्यक्ति हूं। अगर मैं अपने घर की चिंता करता, तो आज करोड़ों गरीबों के घर नहीं बना पाता। मैं देश के करोड़ों बच्चों के भविष्य के लिए जीता हूं, जागता हूं, जूझता रहता हूं। देश के करोड़ों युवाओं, करोड़ों बहनों, बेटियों, करोड़ों गरीबों का सपना ही मोदी का संकल्प है। और इस संकल्प की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बीजेपी वर्करें गी औंदे लोकसभा चुनाएं च 370 सीटें पर जित्त गी यकीनी बनाने आस्तै अगले 100 दिन अपने आप गी समर्पित करी देने दा आह्वान कीता ऐ। श्री मोदी होरें एनडीए गठबंधन लेई 400 सीटें दा लक्ष्य तय कीता ऐ, जेह्दे च बीजेपी दियां 370 सीटां शामल होङन। प्रधानमंत्री होर नमीं दिल्ली दे भारत मंडपम च भारतीय जनता पार्टी दे 2 दिन दे राष्ट्री अधिवेशन दे पैह्ले दिन पार्टी नेताएं ते पदाधिकारियें दी बैठक गी संबोधित करा'रदे हे। प्रधानमंत्री हुंदे संबोधन बारै पार्टी महासचिव विनोद तावड़े होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री हुंदा 370 सीटें दा लक्ष्य कोई संख्या नेईं ऐ। एह् बीजेपी दे आदर्श श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी श्रद्धांजलि ऐ, जिनें राष्ट्र लेई अपने जीवन दा बलिदान दित्ता। श्री मोदी होरें आखेआ जे बीजेपी अपने विकास कम्में ते गरीब कल्याण आह्ली पैह्लकदमियें दे दम पर लोकसभा दा चुनाव लड़ोग। कार्यकर्ता 370 सीटें जीतकर डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी जी ने जो बलिदान दिया था, डॉक्टर मुखर्जी जी को ये 370 सीटें जीतकर भारतीय जनता पार्टी का हर कार्यकर्ता श्रद्धांजलि अर्पित करेगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 20 फरवरी गी जम्मू आवा करदे न। प्रधानमंत्री होर जम्मू च एम्स ते इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट दे रियासी जिले च चनाब दरेआ पर सभनें थमां उच्चे रेल पुलै दा उद्घाटन करङन। प्रधानमंत्री होर केई परियोजनाएं दा नींह पत्थर बी रखङन, जेह्दे च बजालता जम्मू च 115 कमां जमीं पर बनाए जाने आह्ला आम इस्तेमाल आह्ला पेट्रोलियम टर्मिनल बी शामल ऐ। प्रधानमंत्री होर जम्मू दे मौलाना आजाद स्टेडियम च इक जनसभा गी बी संबोधित करङन, जित्थुआं उ'नें 2014 च ललकार रैली कन्नै अपना चुनां अभियान शुरू कीता हा। प्रधानमंत्री हुंदे दौरे गी दिखदे होई जम्मू ते एह्दे आले-दुआले दे जिलें च सुरक्षा बंदोबस्त निग्गर करी दित्ते गे न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ, भारत दी आजादी दे सत्तें द्हाकें शा मते अरसे मगरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जम्मू कश्मीर समाजी न्याय दी स्थापना कीती ऐ, जेह्दे कन्नै सभनें ताईं बरोबरी दे मौके ते समाज दे कमजोर तबकें दी भलाई बेह्तरी यकीनी बनी सकी ऐ। उ'नें आखेआ जे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते सबका प्रयास कन्नै विकास सरबंधी फर्कोफर्की खत्म होई ऐ ते जम्मू कश्मीर समग्र ते त्रिक्खे विकास दी बत्तै उप्पर अगड़ा बधा करदा ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे गुज्जर बक्करवाल ते होरनें सूचीबद्ध कबीलें दे हितें दी राक्खी करदे होई प्हाड़ी, पाडरी, कोली ते गद्दा ब्राह्मणें तबके गी पट्टी दर्ज जनजाति सूची च शामल करना सभनें गी सशक्त बनाने दी साढ़ी वचनबद्धता दा सबूत ऐ। आवाम की आवाज कार्यक्रम दी 35मीं कड़ी गी गुमनाम नायकें ते जम्मू कश्मीर दी नारी शक्ति गी समर्पित करदे होई उपराज्यपाल होरें आत्मनिर्भर जम्मू कश्मीर बनाने आस्तै समाजी न्याय मुहैया करने दे जतनें पर लोऽ पाई। के लिए पूरी पाकिस्तान च सरकार दे गठन गी लेइयै बने दे गतिरोध दे चलदे उत्थुआं दे चुनाव आयोग ने रावलपिंडी दे कमिश्नर लियाकत अली चट्ठा हुंदे आसेआ लाए गेदे धांधली दे आरोपें दी जांच आस्तै इक उच्ची सतह दी कमेटी खड़ेरी। पाकिस्तान चुनाव आयोग दा एह् फैसला रावलपिंडी डिवीजन दे कमिश्नर चट्ठा हुंदे पासेआ चुनाएं च धांधली दे आरोपें दे विरोध च अपने औह्दे थमां इस्तीफा देने मगरा लैता गेआ ऐ। मीडिया दी रिपोर्टें मुजब, कमिश्नर होरें रावलपिंडी क्रिकेट स्टेडियम च इक प्रैस कांफ्रेंस दरान अपना इस्तीफा देने दी घोशणा कीती ते आखेआ जे उ'नें रावलपिंडी दे लोकें कन्नै बेइंसाफी कीती ऐ। उ'नें कबूल कीता जे रावलपिंडी डिवीजन च धांधली होई ऐ ते उ'नें एह्दी जिम्मेदारी लैती। उ'नें आखेआ जे उ'नें हारने आह्लें गी 50,000 वोटें दे बाद्धे कन्नै जेतू बनाई दित्ता। पुलिस दे महानिदेशक आर आर स्वैन होरें कल आखेआ जे आतंकवाद च मुलव्वस होने आह्ले साढ़े आस्तै पीड़ित न, जेह्ड़े उ'नेंगी गुमराह करदे न, ओह् असल अपराधी न। स्वैन होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च आतंकवाद ते नशे दी बुराई कन्नै निब्बड़ने आस्तै पुलिस ने इक नमां रुख अख्तियार कीता ऐ। उ'नें आखेआ जे अस चाह्न्ने आं जे साढ़े नौजवान अपने आपै गी नशे ते आतंकवाद थमां बचान। स्वैन होरें आखेआ जे सिविल समाज ते मसीतें दे उलेमाएं उप्पर युवाएं गी राष्ट्र विरोधी तत्वें दे झांसे च जाने थमां बचाना इक बड्डी जिम्मेवारी ऐ। महानिदेशक होर कल बारामूला च उत्तरी कश्मीर रेंज दे पुलिस ते सिविल प्रशासन दे अधिकारियें दी इक बैठक दी प्रधानता करा करदे हे। उ'नें बैठक च मौजूद अफसरें गी केंद्र शासित प्रदेश थमां नशे ते आतंक गी खत्म करने आस्तै योजनाबद्ध तरीका त्यार करने दे निर्देश दित्ते। पाक अधिकृत कश्मीर च नियंत्रण रेखा कोल संचार टावरें दी गिनतरी च हाल च बाद्धा होआ ऐ, जेह्दा मकसद आतंकवादियें ते उंदे हिमायतियें गी घुसपैठ आह्ली गतिविधियें च मदद पजाना ऐ। अधिकारिक सूत्रें मुजब, आतंकवादी संगठन बड़ी मती आधुनिक वाईएसएमएस सेवा आह्ली तकनीक दा इस्तेमाल करा करदे न, जेह्दे राहें स्मार्टफोन्स ते रेडियो सैट्स बश्कार तालमेल कन्नै खुफिया संचार कीता जाई सकदा ऐ। इस तकनीक कन्नै पाक अधिकृत कश्मीर च बैठे दा आतंकी संगठन दा सरगना, घुसपैठ करने आह्ले ग्रुप ते जम्मू दे इलाकें च उंदी सहायता करने आह्ले दल कन्नै नियंत्रण रेखा दे पारा गै संपर्क बनाई सकदा ऐ। इस तकनीक दा इस्तेमाल सीमाएं दी राक्खी करा'रदे बीएसएफ ते सेना दे कोला बचने लेई कीता जा'रदा ऐ। केंद्र ने जम्मू कश्मीर च प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त 134 किलोमीटर लम्मी सड़कें दे सुधार ते इक पुल सरबंधी परियोजना लेई 152 करोड़ 30 लक्ख रपें दे पैकेज दी मंजूरी दित्ती ऐ। जम्मू कश्मीर च पीएमजीएसवाई गी 2001-2002 च शुरू कीता गेआ हा, तां जे 2001 जनगणना मुजब 250 थमां मती आबादी आह्ली सभनीं बस्तियें गी सड़क संपर्क दोआया जा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री ग्रामीण विकास मंत्री ते पंचायती राज दे मंत्री गिरिराज सिंह हुंदे आसेआ जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश लेई सड़क परियोजनाएं गी मंजूरी देने लेई धन्नवाद कीता। सोशल मीडिया प्लेटफार्म एक्स पर अपनी इक पोस्ट च उपराज्यपाल होरें आखेआ जे सड़क सुधार परियोजनाएं कन्नै प्रदेश दे छे जिलें दी सड़कें बस्तियें गी फायदा पुज्जोग। जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी पंडुरंग के पोले होरें कल आखेआ जे स्वतंत्र ते पारदर्शी चुनाएं आस्तै मीडिया इक निगरान दी भूमिका निभांदा ऐ। मीडिया आह्लें आस्तै लोआए गेदे इक ट्रेनिंग प्रोग्राम च बोलदे होई उ'नें झूठी खबरें पर नियंत्रण करने दे जरूरत ते चुनां प्रक्रिया दे दौरान ते ओह्दे मगरा समाज च चर्चा यकीनी बनाने च मीडिया दी भूमिका उजागर कीती। जम्मू कश्मीर दे मुक्ख समाचार घराने दे नुमाइंदे इस कार्यक्रम च हिस्सा लैता, जिनेंगी चुनां प्रक्रिया कन्नै जुड़े दे सभनें म्हत्तव आह्ले पैह्लुएं बारै दस्सेआ दसाया गेआ। इ'नें नुमाइंदें गी सोशल मीडिया दी आचार संहिता ते मतदान आह्ले ध्याड़ें खबरां देने दे नियमें बारै बी जानकारी दित्ती गेई। सीमा सुरक्षा बल दे विशेष महानिदेशक वाई वी खुरानिया होरें सुचेतगढ़ आह्ली सरहदी चौकी पर बीटिंग रिट्रीट आह्ला समारोह मौजूदा द'ऊं दिनें थमां बधाइयै च'ऊं दिनें दा करने दी घोशणा कीती ऐ। हून एह् परेड हर हफ्ते मंगलवारें, वीरवारें, शनिवारें ते ऐतवारें होआ करग। खुरानिया होरें एह् बी दस्सेआ जे बधाए गेदे इ'नें समारोहें च सांस्कृतिक कार्यक्रमें, मुकामी व्यंजनें दे प्रदर्शन ते बिक्री केंद्रें समेत नेकां होरनें गतिविधियें गी बी शामल कीता जाग। एह्दे शा पैह्ले मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें जम्मू खित्ते कन्नै लगदे अंतर्राष्ट्री बन्ने कन्नै जुड़े दे म्हत्तवपूर्ण मसलें बारै सीमा सुरक्षा बल दे विशेष महानिदेशक हुंदे कन्नै चर्चा कीती। केंद्र सरकार ते करसान लीडरें बश्कार गल्लबात दा चौथा गेड़ अज्ज चंडीगढ़ च लग्गोग। केंद्रीय कृषि मंत्री अर्जुन मुंडा होरें मेद प्रगट कीती जे एह् गल्लबात दे चौथे गेड़ च करसानें दे मसलें दा शांतिपूर्ण समाधान कड्ढी लैता जाग। केंद्री मंत्री अर्जुन मुंडा, पीयूष गोयल ते नित्यानंद राय होरें गल्लबात दे त्रीये गेड़ च केंद्र सरकार दी नुमाइंदगी कीती, जेह्ड़ी बीरवारें संझा तकरीबन 5 घैंटे चली ही। उर्दू दे मन्ने परमन्ने दे शायर गुलजार ते सांस्कृतिक विद्वान जगत गुरु राम भद्राचार्य होरें गी ठुंजमा ज्ञानपीठ पुरस्कार दित्ता जाग। गुलजार होर हिंदी सिनेमा च अपने कम्मै आस्तै मशहूर न ते उ'नेंगी इस युग च उर्दू दे सभनें शा बेहतरीन शायरें चा इक मन्नेआ जंदा ऐ। जगत गुरु राम भद्राचार्य चित्रकूट च तुलसी पीठ दे संस्थापक ते प्रमुख न ते इक मन्ने परमन्ने दे हिंदू आध्यात्मिक गुरु, शिक्षक ते 240 थमां मतियें कताबें दे लेखक न। 1944 च शुरू कीता गेदा बड़े मते म्हत्तवै आह्ला ज्ञानपीठ पुरस्कार भारती साहित्य च टकोह्दे योगदान आस्तै हर ब'रे दित्ता जंदा ऐ। भारत ने इंग्लैंड गी 434 रन दे बड्डे फर्क कन्नै हराइयै रन दे आधार उप्पर अपनी सभनें शा बड्डी जित्त हासल कीती ऐ। राजकोट दे निरंजन शाह स्टेडियम च खेढे गेदे मैच च भारत ने पैह्ले दिन टॉस जित्तने पर बल्लेबाजी करने दा फैसला कीता ते कप्तान रोहित शर्मा दे 131 ते रविंद्र जडेजा दे 112 रन आह्ले दो शतकें कन्नै 445 दा बड्डा रिकार्ड खड़ा कीता। एह्दे जवाब च इंग्लैंड ने 319 रन बनाए, जेह्दे च बैन डकेट दे 153 रन आह्ले शतक गी छोड़ियै कुसै होर बल्लेबाज ने कोई खास प्रदर्शन नेईं कीता। मेजबान टीम ने दूई पारी च यशस्वी जायसवाल दे लगातार मैचें च दूए दोहरे शतक दी बदौलत मैच च पूरी चाल्ली नियंत्रण करदे होई 557 रन दा लक्ष्य खड़ेरेआ, जेह्दा पीछा करदे होई इंग्लैंड दी टीम 122 रन उप्पर गै आउट होई गेई ते भारत दे हत्थें अपनी सभनें शा बड्डी शिकस्त खाद्धी। अभिनव थिएटर जम्मू दे राइटर्स क्लब च कुलदीप कश्मीरी हुंदी लिखी दी साइलेंट क्राइसिस नांऽ दी कताब दा विमोचन कीता गेआ। इस मौके बक्ख-बक्ख खेतरें कन्नै जुड़े दे नेकां प्रमुख व्यक्ति उत्थै मौजूद हे। समारोह दी प्रधानता मन्ने परमन्ने दे न्यूरोलॉजिस्ट प्रोफेसर डाक्टर सुशील राजदान होरें कीती। साबका डीजीपी कुलदीप खुड्डा, डाक्टर के के पंडिता, पनून कश्मीर दे प्रमुख डाक्टर अग्निशेखर ते वाईएकेएस दे प्रमुख पंडित आर के भट्ट होरें बी समारोह च शिरकत कीती। अपने संबोधन च कुलदीप कश्मीरी होरें अपनी कताब गी कश्मीरी समुदाय दे कश्मीर थमां निकासी ते उंदे दुख दर्द, सबर, समाजी ते मजहबी असर दा सिद्धा लेखा जोखा करार दित्ता। समारोह च विचारकें, बुद्धिजीवियें, बक्ख-बक्ख संस्थाएं दे प्रमुखें, विद्वानें ते लिखारियें सनें नेकां लोकें हिस्सा लैता। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई किश मन्ने परमन्ने दे लोकें कताब बारै अपने विचार सांझे कीते। उन्होंने अपनी समझे बायोग्राफी ही लिखी है, जो 90 से आज तक हुआ है, कैसे ये बचपन में रहा करते थे अपने गांव में, विरकुम में, कैसे इनका रहन सहन था, कैसे इनकी स्कूलिंग हुई, फिर सडनली चेंज हुआ, एग्जोडस हुआ जम्मू की तरफ। भारत दे जी-20 शेरपा अमिताभ कांत होरें आखेआ जे अगले त्र'ऊं दहाकें च 9-10% विकास दर कन्नै भारत दा 2047 तोड़ी 35 ट्रिलियन डालर ते 2030 तोड़ी 10 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था बनने दा लक्ष्य ऐ। मुंबई टेक वीक दे उद्घाटन आह्ले समारोह गी अज्ज संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे नमें उद्यमें गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस, साजो समेआन, सेह्त ते शिक्षा जनेह् खेतरें उप्पर ध्यान देना लोड़दा। उ'नें आखेआ जे भारत दुनिया च इक्कला नेहा मुल्ख ऐ जिन्नै कोविड दौरान 2.2 बिलियन लोकें दा टीकाकरण कीता। समाज थमां नशे दी कबैत गी खत्म करने लेई रियासी जिले च नशीले पदार्थें दे तस्करें खलाफ सख्त कार्रवाई करने आस्तै रियासी पुलिस ने इक विशेष अभियान शुरू कीता। इस अभियान बारै दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई रियासी दियां एसएसपी मोहिता शर्मा होरें दस्सेआ। तो डिस्ट्रिक्ट में एक ऑपरेशन चलाया जा रहा है, जिसको नाम दिया गया है ऑपरेशन जीवन दान। इसके अंदर सबसे ज़्यादा हमारा फोकस रहेगा कि जब भी हम किसी ड्रग वाले अक्यूज्ड को पकड़ें, तो उसके बैकवर्ड लिंक तक पहुंच के हम वहां तक पहुंच पाएं। जम्मू दे सुपर स्पेशलिटी अस्पताल च दिलें दे रोगें सरबंधी विभाग दे प्रमुख ते दिलै दियें बमारियें दे माहिर डाक्टर सुशील शर्मा हुंदी दिक्ख-रिक्ख च मुट्ठी च इक मुफ्त मैडिकल कैंप लोआया गेआ। कोई 2000 थमां मते लोकें कैंप च अपनी जांच करोआई। कैंप च ईसीजी ते ब्लड शुगर दी जांच कीती गेई ते लोकें गी मुफ्त दवाइयां बी दित्तियां गेइयां। दूरदर्शन कन्नै गल्ल करदे होई डाक्टर सुशील शर्मा होरें दस्सेआ जे कैंप लाने दा मकसद लोकें गी दिलै दे रोगें थमां बचाऽ करने आस्तै जागरूक करना हा। लोगों को अवेयर करें कि कार्डियोवैस्कुलर डिजीज़ का कैसे बचाव कर सकते हैं और क्या प्रिवेंटिव मेजर्स कर सकते हैं। ये जो प्रिवेंटिव कार्डियोलॉजी जिसकी हम बात कर रहे हैं कि इसमें कुछ से रिस्क फैक्टर्स हैं। डोगरी खबरें च बस इन्ना गै। नमस्कार।